माझे नाव उर्मिला देवी शर्मा आणि हे TMCन जे स्कीम काढलेली हा ते आमका खूप बरे दिसले आणि आमच्या ते घराचे खर्च बरे पावतले आणि सगळे बरे झाले। सगळे बायलांनी अशी करपाचे फुडें येऊन देव बरे करू तुमका। माझे नाव शिल्पा। ही गृहलक्ष्मी आमच्या कुटुंबाक दिल्या बद्दल हांव खूब त्यांचे आभारी आसा। ही गृहलक्ष्मी हे ल्हानाच्या भुरग्यांक व्हड करपाक म्हणजे भुरग्यांक कुटुंबाक जो कसो आदार आसता तशी ही आसा। आमकां आदार म्हणजे तो पयशांचो आसता। भुरग्यांक शिकप सगळें करप हे हेजेरूच आसता, पयशांचेरूच आसता। तेका लागून हे हांव दीदीचे खूब आभारी आसा। मेरा नाम शबाना नासरीन हुसैन है और ये TMC की तरफ से जो हमें गृह लक्ष्मी मिली है इससे हमें बहुत फ़ायदा मिलेगा घर में। और फिर हम सब औरतों से गुजारिश करते हैं कि वो सब आगे बढ़े और इनका फ़ायदा उठाए।